हे पतो कुछ नाश्ता ले ले मुंह हाथ धो के बड़ा से ताकत तनी। हाय ले ठोसली बाकी जाना तनी बाबूजी रौरा जैसन बूढ़ आदमी के त मरिए जाए के चाही। ओ अब हमारा मर जाए के चाही काहे कि अब बूढ़ा आ गइल बानी। जहिया हम जवान रहनी तो कमा कमा के तारल उनके खियावत रहनी तो ओदी ठीक रहनी। आज तू लोग कमा के खियावत रहो तो आज हमारा मर जाए के चाही। जिया बेटा आए तो का करी सो एगो तो उहे के कमाए वाला बानी तो सब पैसे रौरे के खियाए में घुसा दी सा तो आगे चल के हमनी के बाल बच्चा होई तो ओकनी के परिवार कहाँ से होई। घर बेच के चुपचाप खा के आई दुआर पर के काम करी ना तो हमरा से खराब केहू ना होई। अच्छा बेटा तोहर लोग बूढ़ो के बोलोगे ओ दिन तोहरो के बाल बच्चा लेके करी नु तो हे तार लोग को बुझाई। अच्छा पार्टनर हाँ। भतारपुर तोरे जिला में पड़ेला का? हमारा जिला में का हमारे गांव में पड़ेला का कोनो विशेष बात ना एगो तनी बिया माल करे से समझ जो। अच्छा चल चल देख ले पार्टनर ये हमार गरीब खाना है। अरे गरीब खाना होके चाहे पाए खाना मेहरारू बिया लो। अरे वो तो बात बाटे। अरे बाबूजी प्रणाम। ये मर्दे आशीर्वाद दो त गांर घुमा देला हूं का पार्टनर तोरा आइला से तोर बाप तनको खुश नहीं खे। दिस इज माय डैडी। वो तनी बाहर पर ढेर दिन से आइल बानी यही से पहचानने के बात और अपना बीबी के बुलाओ तनी। हेलो बीबी अरे देखो तारू का देह में मिलल टीवी बीबी कौन कोरियावा कुत्ता खानी चिल्लाता। अरे रौरा आ गनी ओहो भी ना बताओले। अरे बाप रे बाप अरे तकले के बाड़ू अब गोड़ छुके आशीर्वाद ला।